नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज पठान मंत्र वशीकरण दुआ वाले देवत हूँ। जेन भाई ला करना है प्रयोग, तब एक ठा सेंट के शीशी, एक गोंदा फूल अउ लड़की के फोटो, सामने मा लड़की के फोटो ऐसे रख ले अउ सेंट ला गोंदा फूल मा ऐसे छिड़क ले। छिड़के के बाद ये मंत्र मतलब दुआ ला पढ़ के वो फोटो ला ऐसे फेंक के मारना है। दुआ कबूल होगे, मतलब दुआ कबूल होगे त तोर काम ह सफल हे। अउ दुआ कबूल नहीं होइस त फेर प्रयास करबे, अउ तो सच्चा मन से करबे, सच्चा मन से करबे त अवश्य तोर दुआ कबूल होही। अउ मन म तोर पाप रखबे त वो कभी भी नहीं होवय। तोर मन म पाप होगे त वो कभी भी नहीं होवय। अउ जेन औरत के ओकर पति ह आन लड़की संग रहिथे, त ओकर बर ये रात रात के पढ़ के सिरहाना के नीचे म, मतलब मुस्तरिया के नीचे म रखना हे। अउ ये मंत्र ला मैं ह लिख के डाल दहा। मंत्र ला मैं बोलंव नहीं, अब समझ नहीं पावा बोलहा ते। जय माँ काली।